छोरा किम्मे कोनी कहंदा उसने? छोरा तो भाई किम्मे कोनी कहंदा, भर राख्या उसने जमा मेरे खिलाफ ठोक ठोक कन। मन्ने ना छड़वाई तन्ने अंगाई आली दी, तन्ने अपने आप छोड़ी, ना कि मन्ने छड़वाई। आई बुआ, इसका यो मतलब है कहण का कि पार तो अपने घर ते ही बसा करे। बहाने तो मेरे पे भतेरे हैं, कह दूंगी तेरे बटेऊ की किते बदली होगी। नैना ए, ए कड़ै बड़गी? नैना तो आगे भी कुछ बोलेगी के माँ? क्यों सर में दर्द करे, चिल्ली मार मार के पूरे घर में। ए चिल्ली कोना मारदी, दो घुट चा बना दे। दिखता कोनी सर बांधे हांडण लाग री, सर में दर्द हो रहा है, तड़के का आराम भी ना हो लिया, खुद बना ले। आए, मैं डांगरां नै बांध आई, गोबर गेर आई, पाथ आई, घेर का सारा काम कर आई, तेरे पै चा भी ना बणदी। तो फिर मेरा सर दुखै है, काम करके आई है ना, तो थम दूध भी पियो हो, चाय भी देख क्यूकर झोंकेगी बना के ने, उस्से दूध की। चाले करगी बेबे, बहुत उल्टे जवाब दे है तू तो। उल्टे क्यां के जवाब देऊं थी, मेरी आसंग ए कोन्या, अपनी बना अर पी। ठीक सै बेबे, चेला आवै ना, क्यूं छात में कै लिकड़न हो रही है, मैं तो आपे बना के पी लूंगी, तेरे ती भी बना नी सके। तेरे तो बस ना चलता ना, मन्ने जहर घोल के दे दे, अपनी ए बना पी, उससे मेरे तो भला हो जाएगा। एक गिलास दूध गरम करे तो कर दिए। इब सर में दर्द कोनी तेरे? सांझ की रोटी सब्जी बनानी पड़ेगी। सर में दर्द तो इतना है कि किसे तै बता ना सकती मैं अपना दर्द, और ना मेरा दर्द किसे नै महसूस होवे, मेरा दर्द मैं खुद ही समझ सकूं हूँ। सही कह है, मैं नौकरानी सूं इस घर की, आगा आगा हांडे जाऊं थारे और फिर ठोकर मार द्यो। नौकरानी तो मन्ने समझ रही है, जब ये तो बोले आराम ना करण दी, ईब लोटी थी दो घड़ी। थारा गुण शान भी कोनी फिर तेरा, जबान चालै तेरी कैंची की ढाले, काम को करे ना तू, हाथ को चालै तेरे। जितनी बोले ना माँ मेरे आगे, इतनी तू रोटी बना लिए सांझ नै। तू बड़ी जज की बेटी है, ना बोलो तेरे आगे। माँ, के करण लाग रही है? के करूँ थी भाई, चा की घूंट बनाऊँ थी। तो वा बना दे यार, नैना। हाँ, वा तो इब दे दे मन्ने जहर घोल के नै, इसी भली के सै वा। मन्ने काले चाब रखे हैं, सारा दिन हांडे जाऊं थारे आगे पाछे, नौकरानी बनी। वा नु कहवै, माँ का एक कहना कोन टालूं मैं, अर तू नु कहवै, वा एक भी काम कोन करदी। सर कै पट्टा बांधे पड़ी सै, मैं के मेरे अगले पाछले नै रोऊं? तो कोई ना माँ, बीमार एक आधे दिन हो भी जाया करे आदमी। फिर न्यू होया करे के, खाण नै तो चाहिए उसनै आच्छा आच्छा, अर काम का हाथ कोनी लगावै। के बात भाई, माड़ा मोल ले रख्यो के तेरे बाप नै? तो तू चिंता ना करे, मैं कह दूंगा। अर आज पाछे कोई काम कोनी करावेगी, ठीक सै? कोनी करावेगी काम, इसे भले घरां की ना ल्या रहा तू, जो काम ना करवावेगी। वो तो मेरा सर फोड़ै सर खावै सै। मैं तो न्यू ए कोनी बतांदी तन्नै, मैं लड़ाई होवेगी, और उसने किमे कहने की कोई जरूरत नहीं है, नाड़ै खुंड बाजेगा खड़े। तो कहनी तो पड़ेगी, काम ना करदी तो। इब देखूं उसनै मैं जाके नै। भाई, मान जाएगा, अक आड़ै लठ बजवावेगा घर में। तो माँ, तू भी मेरे पै काम करदी कोन देखी जा। ठीक सै भाई, ना देखी जा तो मैं बैठ जांगी उड़ै, घाल के खटोला गली में बाहर। देखूं देखा, आज टीकड़े पथ जाएंगे के ना। तो रोटी क्यों नहीं पोवेंगे माँ? रोटी पोण खातर ल्या रखी होगी, अक आरती तारांगे उसकी। ओ बेटा, घर में कलेश ना करे, मैं तो अपना काम आपे कर लूंगी। ना मेरा पारा चोटी में चढ़ावे, मैं फेर उसनै बोलूंगी, वा मन्नै बोलेगी, ओए लड़ाई आले काम। तन्नै बोलण की जरूरत कोनी, मैं आप कह दूंगा उसनै। नकटा, खुंड बजाण आले काम करेगा, फेर नाम बदनाम करवावेगा मेरा। ना, आड़ै बैठी अर वा माँ काम कै लाग रही है, तन्नै शर्म कोनी आंदी थोड़ी बहुत? क्यां की शर्म ना आती? मन्नै न्यू भी देख ले, बीमार हो रही हूँ, डॉक्टर कै तो ले जाण जोगा है भी कोन्या, हांडे जाओ अपने गमीणे पूरा करता। अच्छा, कल गोली ले आया तो था सर के दर्द की, आज फिर पट्टा बांध लिया यो। गोली ये लेके देगा, डॉक्टर कै ना दिखावे, या बात तो मन्नै बेरा, कोई भी लेके दे दे 2 रुपए की गोली तो। तो डॉक्टर के एक्सरे ले रहा है, भैणी दिखानी पड़ेगी फिर। अपनी माँ नै बड़ा ठा के भाज जावै किमे होते, क्योंकि तो टांग में भी दर्द होए पाछे ना फिजियोथेरेपिस्ट कै दिखै है। तो वा तो बूढ़ी लुगाई है, और बूढ़ी लुगाई में सौ बीमारी हो जा है, ठीक सै, तेरे किमे ना हो रहा। कोई ना, तेरी माँ के सब किमे हो, मेरे किमे ना होता। तू तो अपनी माँ के नहीं झुकेगा। मैं कौन हूँ, कित की सूं? तू एक काम कर, रोटी पो ले जाके नै, ठीक सै, भूख लाग रही है। मेरा सिर दुखै है, और मैंने माँ तै कह तो दी थी, पो लेगी रोटी। मन्नै बस कोन्या तेरी माँ काम की, तेरी माँ ना अपना घर उजाड़ेगी, जब हो जाएगी उसकै शांति। मेरे तो शांति हो रही है। अरे एक बात बता, सारे काम जब माँ करेगी तो तू क्या करेगी? श्याणा, जब मैं ठीक हूँ ना, सारा काम मैं करूँ, और फिर भी तेरी माँ तेरे आगे न्यू कहेगी कि बहू कुछ ना करती, मैं करूँ सब किमे। तो एक बात बता नैना, मैं के करूँ? माँ नू कहे सारे काम मैं करूँ, तू नू कहे मैं करूँ, मैं तो बीच बिचाले फंस गया। तेरी माँ तो नू चाहवे है मैं इस घर में रहूँ ना, मन्नै धक्के मार के काढ देवे वा, उसकी तो बस ना चलदा। किसी बात करे तू, कोई माँ बाप अपना औलाद के बारे में ऐसा सोच सके है? सोचे है वा, हाँ माँ, वा माँ ना है वा जो तू सोचे है, वा पूरी चंडाल सै। अर मन्ने तो कह दी, चाहे तो वा इस घर में रहूंगी, चाहे मैं रहूंगी, चाहे मैं लिकड़ूं इब, या फिर उसने काढ दे। बस मेरे सुहाण ना होती वा याड़े रहवे। तो बावली बात क्यों करे है? कोई कित्ते ना जावे, सारे आड़े रहूंगे, ठीक सै? तो मैं तो ना रहूं ना तेरी माँ गेले, मेरे करते करते ही मैं ना करती। मैं समझा दूंगा। आज मैंने चाह के ना बना के दी, उस तो मेरे सर पे चढ़ गई थी दिन में, मेरे मारण आई, तने बेरा है। ठीक सै, मैं समझा दूंगा, छो में ना आवे। समझाणा समझूणा हो रहा है, चाहे वा रहूंगी, चाहे मैं रहूंगी, काढ दी उसने घर में तै ना, मैं लिकड़ के जाऊं अपना झोला पैक करके। मेरी एक बात ध्यान तै सुन ल्यो, एक ही बार जो तनख्वाह मिले ना, उसकी स्कूटी लेके आणी मेरे खातर। के करेगी स्कूटी का? चलाऊंगी, देश की लुगाई चलावे हैं। हाँ, किते तुड़वा लेगी टांग बांह। किम्मे ना तुड़वाऊं, मन्ने बस एक बार चलानी सिखा दियो। मैं तेरी सेवा करूंगा कि नौकरी करूंगा? मैं के तेरे पूरा दिन बिसर बैठी हूँ, तड़के सांझ सिखा दिए मन्ने चलानी। अच्छा, नौकरी भी करूं और फिर तेरे आली भड़क भी लेऊं, नौकरी करण देगी कि नहीं? मैं तो किते तेरी नौकरी पे डांगर ना हांडाती। पहला तो भतेरी बड़ी बड़ी बात मारा करता, नू करूंगा, वो करूंगा, एक साइकिल तो तेरे पे ल्याई ना जाती। इब स्कूटी मांग ली, उसमें भी किच किच करे है तू। अरे छो कोनी मानदा, 25,000 रुपये तो तनख्वाह है, आगे बालक चिलक भी होंगे, उन खातर भी तो भविष्य में किमें सोचनी पड़ेगी। होवेंगे जब हो जाएंगे बालक, तू आगे की सोचे है, इब की सोच ले ना। इब्बे जोड़ांगे ना किमें, जब काम आवेंगे आगे। नू तूड़ी ही नहीं उड़ाया करते। क्या की तूड़ी उड़ा ली मन्ने? के मंगाऊं तेरे पे, नू बता दे। कते महीना 20 दिन में एक सूट मंगाऊं हूँ ना, देश की लुगाई ना पाँच पाँच सूट लेवे हैं। फिर भी मका चलो कोई बात ना, घर खर्चा में हो जा फिर पूरे। अपना जुगाड़ तो कोनी तणा। जुगाड़ तो श्याणा देख बनाना पड़या करे, नू तो पूरी जिंदगी ना होवे जुगाड़। तेरी रोज की ये बात सै। के बात भाई, मैं घर में नहीं रहती? तेरा फर्ज बना है, लुगाई ती उड़ा द्यूं, परा द्यूं, जो कवे वो कर द्यूं। तेरे गेला माथा मारना ही बेकार सै। माँ। हाँ। मन्ने सारे बाजे बजा के देख लिए, पर या तो मानदी कोनी। तू एक काम करे ना। के? मौसी के भी कई फोन आ लिए और उसने आंख बनवाई है। 10-15 दिन उड़े रह के आओगी ना, या आड़े घर का काम करेगी, आप अक्कल लाग जाएगी इसके। या बात तो सही कह बेटा, मन्ने भी कई दिन हो गए जाए तेरी मौसी के, उसका बेरा भी ले आऊंगी और यो काम भी हो जाएगा। के बेरा या मेरा ही बैर कर रही हो? तेरा ही बैर कर रही है, तू चली जाएगी, घर का काम करेगी, आप अक्कल आ जाएगी इसके। तो ठीक सै बेटा, कद जाऊं फिर मैं? कद के होता माँ, आज ए छोड़ आऊंगा तने। ठीक सै, तो चाल आज छोड़ आ मन्ने। और हांड आऊंगी कोई दिन, मैं भी आड़े पड़ी पड़ी बोर होगी जमा। और? आड़े पड़ी का जी भी ना लगता। या कलेसण बहू ल्याई, या इसी ल्याई मैं हवाई जहाज। मौसी ने आंख बनवाई है, उसकी बहू दाऊ हलवा बना बना खुआओगी तने, उसने भी खुआओगी और तू भी खाइए गेली। अरे मैं तो किते नहीं हलवा की भूखी, मैं तेरी मौसी का बेरा ले आऊंगी, वो ही बहुत सै। बस तो माँ। ठीक सै। तैयार हो ले, मैं उसने भी कह दूं जाके ने। और तू भी ढंग तै रहिए इसका गेला, कदे आड़े पाछे तै खुंड बजाए पावे, आऊं इतने। माँ या तेरे ही गेली लड़ाई मचावे, मेरे गेली कोनी मचांदी, मेरे तै तो प्यार तै बोले दाऊ। अरे बेटा, मन्ने न्यू बता, मन्ने के ठा रख्या है इसका जो मेरे गेला खुंड बजावे सै? अगली तै पूछ ले जाके, मेरे तै के पूछे है? मन्ने तो 50 बार बूझ ली, बता दे बेटी मेरा कसूर के है? तू इतनी बहस बांधे राखा मेरे गेला, मुंह फोड़ के न्यू भी ना कहंदी अक माँ तेरा यो कसूर है। जो मन्ने कही है ना माँ, उस पे ध्यान दे ले, ठीक सै? अपना आप समझ में आ जाएगी इसके, और इसके अक्कल लगानी जरूरी है। ठीक सै तो भाई, वार ना कर, मेरा भी जी सा उठ गया इब। आज ए जाऊंगी मैं, चल। अरे वो थैली में मेथी धरी सै थोड़ी सी, वो घाल दिए, तेरी मौसी खातर ले जाऊंगी मैं। ठीक सै, मैं चक्कू गेली काट दूंगा, हाथा गेली तो देखिए कितनी देर होगी या टूटी है। अरे और धरी है थैली में, घाल के धरे ही मैं। ले। या तो और लेण आई थी मैं दोबारा। चल। हाय मौसी, आज क्यूकर भूल गई? म्हारे आगी। अरे लग कतिए भूल रही थी अभी तू, कदे फोन भी नहीं करया, कदे ना कदे बेरा लेण आई। अरे बावला बेटा, मन्ने कड़े टाइम था इतना, तेरी माँ का बेरा लाग्या था, आंख बनवा रही है। मैं तो ज्यां तै आई थी, मैं बेरा ले जाऊंगी, मेरा भी जी सा उठ रहा था, कई दिन हो गए। बेबे, बुरा ना माने, बिना हाड़ की जीभ सै, किमे हो बोल दे है यो तो। अरे तन्ने कौन सा फोन करया था इसके धोरे? मन्ने मिलाया था राजवीर धोरे, न्यू बोल्या मैं बाहर जा रहा हूँ, बात करवा दूंगा मौसी तै। अरे तेरे ताप चढ़ जाओ, मेरी माँ का तो न्यू हो जाएगी, रोटी भी नहीं खाऊं बस, बाहण तै मिल लूं, बाहण तै मिल लूं, मर रही के जियो की। पर तन्ने इसकी चिंता है कोनी, तेरे छोटी है या। देख, बोलण भी कोन दे। बेबे, तेरा छोरा के जाम रख्या, यो हवाई जहाज जाम रख्या तने। इब भी राजवीर ने बताई सै मेरे ती। अरे बेबे, साची बताऊं तने मंजू। हाँ। वा बहू राखे मेरे गेला बहस। हाँ ए। ठीक। इब्बे भी ढंग तै ना रहती। ना, किसी ढंग तै रह वा। उसने तो जीना हराम कर रख्या है मेरा जमा। राजबीर किमे कोनी कहंदा उसने। कहवै तो घणा ए सै, पर नकटी हो रही सै, करां के उसका? या बात भी सही है। दिखै थी फेर अब चंडाल सी दिखै थी शक्ल ते। उसने तो वो काम कर रखा है, बेरा उतर गी लोई, अर के करेगा कोई, कोई के मैं कहे जाऊं, शर्म लिहाज सै नहीं अगली कै। माँ, मैं चाय बना दूं मेरी मौसी खातर, और काम कर ल्यो बात है। बना दे भाई, उलाहने पूरे हो गए हों तो तेरे। ना उलाहने दे लेण दे बेबे पहले, मैं तो सिर पर टोकरा धरे बैठी हूँ, भर जाएगा ठाडा। हाँ, क्यों देण दे उलाहने, तू पहले ही दुखी है, इसकी बात का बुरा ना मानिए। यो कई दिन तै कह रहा था, मौसी आई कोनी, बेरा कोनी लेती, मखा रे वा फंस रही है बेचारी। के करूं, इबे भी मजबूरी में आई सूं, ना तो तने बेरा सै एकली कुकर छोड़ के आऊं सूं बन्नो ने। छोरा न्यू बोल्या, माँ तू मेरी मौसी कै चली जा को दिन। हाँ। देख या काम धंधा किमे कर ले तो। मखा भाई ठीक सै, इस बहाने मैं बेरा भी ले आऊंगी। हाँ ए, बहुत बढ़िया करया। कोई दिन तेरा भी पैंडा छूट जाएगा कलियारी तै। बेबे, पैंडा तो म्हारा ए छूटेगा, कितने एक दिन लुकदी हांडूंगी, के करूं? मैं तो तेरा बेरा लेण आई थी, एक आधे दिन डट जांगी, चली जांगी फिर एक दो दिन में। ठीक सै। अरे चाय बणगी के? लिया ने, कितनी देर होगी? छाणूं हूँ माँ। कसूती ठंडी हवा चल रही है। हाय माँ। के? कती शर्म भाजगी के तेरी? मैं किस किस ने भुगतूं? के के मैं करूं? एक आदमी हो गया, दिहाड़ी मजदूरी करणिया, घर का गुजारा करूं, इब तेरी आंख बनवाई, जब भी 50,000 रुपये लाग गए, इब या मौसी आण बैठी, इसका खर्चा मेरे पे कोनी पाटे पर माँ। हाँ, तो मन्ने के बेरा था, या उरे जम होके बैठ जागी। मखा दो दिन रुकेगी, चली जागी। देख ना, निरा तो खर्चा बढ़ गया, और बड़ा घर है, काम भी ना होवे, तोला भी ना फुरे। ये चार दिन तो मन्ने हो गए, दिहाड़ी कोनी मिलती, कुकर खाण ने दे दूं इसने भी, ठीक सै। पर माँ, साची कहना, सुखी रहना, मेरे बस की कोनी, ठीक सै, इसने कह दे, अपना घर ने डगर जेगी। हाँ, तो क्यूकर कह दूँ? कह जा के तू भी अच्छी बात करे है। अच्छा, इब राख भी ली तो कह भी सके है। तू कह दे, ऊं भी तो भोग के जा है सारी हाण। ना यार, ये घर का काम करे, झाड़ू मैं मारूं, जूठे कासण मैं मांजूं इसके। अब माँ, मैं नौकर लगा लिया के? नौकर। तेरा तो मैं करया करता, चल तू मेरी माँ है, आंख बनवा रही है, आंट का काम था, पर इसका तो कोनी किमे। अरे बेरा है, मेरा भी जी दुखी पावे है, जब तने नू सारा काम करते हुए देखूं मैं। पर माँ देख, अपना बस का कोनी, ठीक सै, आज भुंडा हो ले के तड़कै हो ले, मुंह फोड़ के जवाब देना पड़ेगा। भाई। इसी यारी अर भीत कै दे मारी। ठीक सै भाई, ले करूंगी बात उसते। करनी नहीं है, कदे बड्डी बण की शर्म करे, तू बोलना नहीं है, ठीक सै, ये घर में गोभी खोदेंगी। बता, किसे हाथ हो गए। मंजू है। हाँ बेबे। मैं तो जाऊं बेबे। ए, इतनी जल्दी? और के करूं, कोनी मेरा जी लागदा ना, जी सा उठ रहा है मेरा। तने बेरा है, बहू छोरे गेल लड़ाई करेगी बहू, छलंगरी का उसका। साची बात तो या सै ना, माँ की आत्मा मानने कोनी। और अरे बेबे, आड़े पड़े कितने एक दिन पार पड़ेगी, अपना घर में पड़ी रहूंगी। और के करूं, आच्छी सूं सी भुंडी सूं, अपना घर में ठीक सूं। आई बेबे, यो घर भी तो तेरा ही सै। घर तो बेबे मेरा ही सै, पर बुरा ना मानिए। क्यों, कई दिन हो गए आई ना, बाट देखता होगा छोरा, न्यू कह देगा माँ उड़े जम के बैठगी। ठीक सै, तू तेरा ध्यान राखिए, और घाम में थोड़ी कम बैठा कर, धूल माटी में आंख बन रही है ये। ए जाडा लागे था, जाते ही बैठ गई उड़े। किमे ओढ़ पहर ले, अर अपणे भीतरे रहा कर। ठीक सै बेबे, चालूं मैं तो, ध्यान तै रहिए। ठीक सै बेबे। हाँ, ठीक और सै। फोन कर दिए पहुंच के ना, वो छोरा भी कोनी, छोड़ी आता तो। ना, कोई बात ना, मैं चली जाऊंगी आपे। ठीक सै। ठीक है बेबे। चोखा रांद कटी और पिंड छूट गया। कौन रोट बना बना के देवे इसने? न्यू कहूँ थी, मेरी माँ न्यू कहवै मेरे तै फोन करके, अक मैं तेरे धोरे रहना चाहूँ। बावली हो रही है के तू? गाम में तै तो शहर में आए थे, इस भड़क के मारे। ओड़े थी नहीं या परेशानी तो अपने। अच्छा, मेरी माँ की भड़क होगी के तेरे? अरे बावली, मैं न्यू कोनी कहंदा, जब वा तेरी माँ होगी, मैं उसके आगे कुकर हांडूं फिरूंगा? मन्ने शर्म कोनी आओगी उसके आगे? अर वा बेटी के कुकर रह लेगी? अर जब माँ बाबू ने भी बेरा पट गया ना, वो न्यू कहेंगे हमने तो छोड़ गया, अर सासू ने लग गया राखने। फिर के बात हुई इसमें? मेरी माँ भी आ जाएगी रहने। अर मेरी माँ के मांगेगी? सुबह शाम की दो रोटी मांगेगी, वे आप कढ़ रही हैं। कोई बात मान लिया करो मेरी भी, गलत ना कहती। चाहे बुरा मान, चाहे भला मान, मैं राखूं कोनी तेरी माँ ने। क्यों कोन माने? तेरी माँ तो माँ अर मेरी माँ किम्मे नी। स्याणी, तू ए तो चाहवै थी एकले रहवांगे। चाहूँ तो मैं थी, तू ठीक कहवै है। फेर मेरा भी जी उड़ै पिघल गया, मेरी माँ नू बोली 2-4 दिन ती आ जाऊँ ना, मैं तो किते भी ठा कै राजी कोन्या मेरी माँ नै। अर जब गाम में भी बेरा पड़ेगा ना माँ बापू नै, वे भी फेर आण की करेंगे। ठीक सै फेर, मैं नाट दूंगी माँ नै। अर ऊँ भी मौसी हर कान्या गई थी, 2 दिन डाट कै उननै भी कोनी रोकी मेरी माँ, अर ना मेरे भाई हर नै डाटी। तो आड़ै तो कित्ते रहवैगी, अर किराए के ढूंढ पाऊँ रहवां आपां। जा भी गई ना, होटल आनी महाभारत हो जाएगी अपन। खांसी खुर्रा भी रहवै, के बेरा कित थूक दे। मकान मालिक नू कहेगा, भाई थम सुरड़ाल राखो, आपां नै बिता देंगे आड़े तै। ठीक सै, तो तू किमे बहाना मारती। बहाने तो मेरे पे भतेरे हैं, कह दूंगी तेरे बटेऊ की कित बदली होगी, अर के बेरा कित जाणा पड़ जाएगा। जिब कित सेटलमेंट हो जाएगी ना रहण की, जब मैं आपे बुला लूंगी, नू कह दूंगी मैं। अर ठीक सै, तू सांझ नै मेरे पै रोटी कोनी बणै, एक काम करियो, आती आणा नै कढ़ाई पनीर अर चार तंदूरी रोटी ले आइयो। तेरे पै तेरी रोटी कोनी पुंदी अर तू कहवै थी माँ नै बुलाऊंगी। तो कहण तो लाग रही, एक बात बार बार मैं कहूँ, बस माँ का फोन आ गया था, नू मेरा जी सा पिघल गया था, जब कह दी मन्नै तो। बुरा नहीं मान्या करते। ठीक सै, ले आऊंगा मैं, एक तो मैं लेट होण लाग रहा। ठीक सै। सानी खुआ तो दी थी सवेरे, फेर आगी तू, तुड़वाओगी म्हारी भैंसां नै भी। भाई। पिंकी? हाँ। ठीक सै? ठीक सूं मैं तो, तेरी सुणा। किस टाइम I? इब्बे आई थी। ना तन्नै कोई फोन करया। फोन के करूं भाई, तन्नै बेरा सै इसे हालात हो रहे हैं। के हो गया? फोन करण के काम करें हैं ये बालक। के कर दिया बालकां नै? बालकां नै झूठ बोल के मैं मंजू कै भेज दी। अर मंजू कै माँ बेटा दोनों जणे लागे भाई मेरे चुगले चाटे करण नै। आड़ै आके बैठ गई, आड़ै न्यू कर दिया, आड़ै न्यू कर दिया, मैं फेर आ गई उसकै तै भी। अच्छा है। और? फिर उड़ै तमन्ना कान्या चली जांदी, वा भी छोरी है। फिर भाई बेटी कै कितने एक दिन रहूंगी मैं? कोई बात कोनी, यो भी तेरा ए घर है, आगी तो बढ़िया करया। मन्नै न्यू सोच्या मैं म्हारा घर ए चालूं, मेरा भाई रहे, भाई भतीजे रहे। ना, ठीक करया। फिर राजबीर नै जमा भी शर्म कोनी आई के? न्यू सोचणी चाहिए, बूढ़ी सै, कित जाएगी तू? उसनै कोनी शर्म आंदी भाई, वो तो बहाने लगा लगा काढ दे मन्नै घर तै। मौसी धोरै चली जा, मामा हर कै चली जा, वा बहू तो काबू की है कोनी भाई उसकै। अच्छा। ना काम करे, आगे आगे नौकरानी की ढाल काम करदी हांडे जाऊं, फेर न्यू कह दे तू के करे सै, तड़के सिर कै पट्टी बांध के पड़े है, सांझ ती उठदी ए कोनी, अर खाण का टाइम इसी चंडरमैन हो जा है। फिर छोरा किमे कोनी कहंदा उसनै? छोरा तो भाई किमे कोनी कहंदा, भर रख्या उसनै जमा मेरे खिलाफ ठोक ठोक कै नै। वो तो कती भीत बोले तो वो बोले, गुलाम बण रह्या है बहू का कती। कोई बात नहीं, घणा दुख ना ठावै। अर साची बताऊं, सारे न्यू हो रह्या है। बूढ़े आदमियां नै किते जगह कोनी। सही। 2-4 साल की जिंदगी है, कट जाएगी या। के करां भाई, यो भगवान जी काटदा भी कोनी, मर जावां तो कट जा रांदे। क्यों मर जा, मैं रह रही बे। आराम तै तेरा घर सै, आराम तै रह, खा पी। सबका बोझ बण रहे हैं भाई, किस किस कै बारणे पड़दी हांडूं। ओ, यो तो तेरा पीहर सै, बता आड़े तन्नै कौन रोक देगा? आ जा घर नै, चाय पानी बनाऊंगा। जिब्बे तो आई हूँ मैं। हाय बुआ, 1 साल हो गए थे तेरे पे फोन करदे करदे, कम तै कम फोन ठाए का जवाब तो दे दिया कर। मैं कल आ जाएगी, घूम जाएगी आके, अर इब अपने आप आगी बिना बताए। के करूं बेटी, इब भी आणा पड़या मन्नै। अरे इब आगी, इब तो राजी हो रही होगी। इब तो राजी सूं तन्नै देख के। मन्नै तो सकरांत पे भी फोन करा था तेरे पे, जद भी कोनी ठाया। चार सूट और तेरी इतनी अच्छी भाजी बनवा रखी थी मन्नै। हाँ। और फिर के करा, वो चाचा की छोरी तै पकड़ाणा पड़ा। ठीक सै बेबे, चिंता ना करे, इब मैं आड़े ही सूं, किते ना जाऊं। ठीक सै बुआ, 4-5 दिन रह के जाइए, तेरी दाऊं सेवा करेंगे, जो कहेगी ना वो बना के दूंगी मैं तन्नै। 4-5 दिन कोनी, इब तो आड़े रहा करूंगी मैं। आड़े? मतलब बुआ, समझा कोनी। मतलब के भाई, मैं तो बहू छोरा नै घर तै काढ राखी हूँ। अर तेरी मौसी कै गई थी, उड़ै भी पार ना पड़ी, उड़ै भी माँ बेटा खुसर फुसर खुसर फुसर रख दे, आड़ै आके बैठ गई, आड़ै न्यू कर दिया। छोरी धोरै फोन करया, वा न्यू बोली, माँ, मैं अर बटेऊ किते बाहर घूमण जावां हां। तो माड़ा मन ना कर, तो आड़ै रह ले, यो भी तेरा ही घर सै। और कोई दिक्कत कोनी। रह ले, सही बात है बुआ, उरै तै कौन काढै है तन्नै? अर तेरा जिस तरह जी करे ना, उस तरह रह। अच्छी दाऊं खा, पी, ओढ़, आराम तै रह, तन्नै कोई किम्मे कोनी कहंदा, ठीक है? जरा सी भड़क लेणे की कोई जरूरत कोनी तन्नै। इब वाही बात है, करया तो उन्होंने गलत ही है, नू थोड़ी करना चाहिए था। एक कूण में पड़ी रहती तू, कौन सा किसे पै तै मांग के खावै थी कुछ? जबे तो कहूँ थी बेटी, मन्नै तो आखिरी में पीहर ए दिख्या। अक बेटी जड़ै जन्म लिया करे ना, उड़ै जा कर रह्या करे आखिरी में तो। पर के करूँ इब, थम नाराज तो नहीं सो? ना बुआ, हम नाराज क्यों आं थे? अर नू कह्या करैं, घर तो अपना ही अच्छा होवै। आए बुआ, इसका यो मतलब है कहण का कि पार तो अपणे घर ते ही बसा करे। इब वाही बात है, काल नै लोग पूछेंगे कि तेरी बुआ इतने दिन होगे उरै क्यों रह रही है, तेरे बहू बेटा नै गाळी देंगे, तेरे जी नै कौन सा अच्छा लागेगा? लेकिन वाही बात है, चल आगी तो रह ले, हम कौन सा तन्नै धक्के मार के काढ देंगे। छोड़ तू सारी बातां नै, मैं नू कहूँ तन्नै कि तड़के नै मन्नै अर तेरे बेटा नै बिहाणी जाणा है। वो मेरी तबीयत खराब हो रही है, डॉक्टर का इलाज चल रहा, तो सुबह ही जाणा पड़ै 5 बजे, नहीं फेर लेट हो जां हम। तो सब्जी रोटी बणा लिए अर गाभे पड़े हैं 10-15 दिन के, क्यों मन्नै बेड की चद्दर चुद्दर चेंज करी थी, मैं धो लिए। ठीक सै बेटी, धो लूंगी। ये बातें मारी जागी कि मैं बुआ खातर ले आऊं बना के। के बनाऊं? चटनी रोटी बना दूं? और मैं तो आई तो न्यू थी, भतीजा की बहू धोरै जाके सुख मिलेगा, पर आड़ै तो मन्नै तू ए बीमार दिखै है। तो के हो गया बुआ, अपना ए तो घर का काम सै। और ना बेटा, काम खातर कोना घबरांदी मैं, कर लूंगी काम। और मिलजुल के कर लेंगे बुआ, के दिक्कत है? अरे चटनी रोटी बना दूं, खा के सो जाइए। ठीक सै बेटी, बना ले। और थम बताओ, चटनी रोटी खाओगे क्या? खा लो। नू ठीक होगी ना बुआ तैं? ठीक ए सूं भाई, भगवान रखेगा तो। ठीक सै बुआ, मैं भी अब काम जाके आऊँ। भाई, मैं तो न्यू सोच के आई थी, अक आगे जांगी ना, तो मेरा भाई सहारा बनेगा, पर आड़ै तो मेरे गेल्या सब तै भुंडी बन गई। जो काम आड़ै थमा दिया मेरे ती, वो तो मैं उड़ै छोड़ के नहीं आई थी। के बात भाई, मन्नै इसे खोटे कर राखे हैं के? बेबे, बाती बाती मन्नै शुरू में तेरे ती सारी समझा तो दी थी, तेरे जी समझ में कोनी आई। जिब मैं तेरे ती किमे कहंदा, तो तन्नै बुरा लागदा। मन्नै तो न्यू सोची थी भाई, मखा मेरा भाई खुश सै, तो मन्नै भी खुश रखेंगे आड़ै। मन्नै दो रोटी खाणी है, मन्नै क्यां की जरूरत थी? सच्ची बूझै ना, तेरी भाभी मरया पाछै इस घर में मेरी कोई कदर कोनी। मेरे टूक भारी हो रहे, बहू बेटे ठोकरां पर राखैं। तो तन्नै मेरे तै बताई क्यों कोनी? के बताऊं तन्नै मैं? मैं उसे टाइम उल्टी चली जांदी। मन्नै मेरे दुख कै आगै तेरा दुख भारी लाग्या। फिर मन्नै सोची, चलो, जितने दिन इसका दाणा पाणी है, या रह जाएगी। ना भाई, बड्डे स्याणां नै सही कही है, बेटी का किते ठिकाणा नहीं होंदा, ना उसका पीर, ना उसका सासरा। बेटी का नहीं, बुढ़िया का बोल। आज के जमाना में बुढ़िया की कोई पूछ कोनी। सही कहा। हम औलाद नै जामां हां, पाळां पोसां हां, पढ़ावां लिखावां हां, उनकी हर जरूरत पूरी करां हां। आखिरी टेम में हमनै कोई नहीं पूछदा, हम बुरे लागण लग जावां हां। अरे कसूर के हमारा, नू तो बता दे कोई, के हमनै दो रोटी कोनी दे सकदे बाळक? अपणा कसूर यो है कि बाळकां नै पैदा कर द्यां, पढ़ावां लिखावां अर फेर उन्नै नौकरी लगावां, पाछै वो बड़े अफसर बण ज्यां हैं, वो बूढ़े बडेरां की कदर ना जाणते अर बेटे बण ज्यां बहुआं के गुलाम। अपणे टेम में के था, चाचे, ताऊ सब कट्ठे रहा करदे अर एक आदमी की चाल्या करदी घर में। अर इब छोटे छोटे परिवार हो गए, आंदी है बहू छोरां नै काबू कर ले है, फिर उन्नै बहू तै फालतू किमे दिखदा नहीं, माँ बाप चाहे कुएं में पड़ो। सही कहा भाई, राजवीर का बाप मर गया था, बेवारसी तो मैं उसे दिन होगी थी, पर न्यू सोची थी बहू बेटे हैं, तेरा सहारा है बुढ़ापा का, तन्नै दो रोटी चाहिए पिंकी, और के चाहिए? पर ना, वो भी भारी होगी बहू बेट्यां नै। समझूं हूँ मैं पिंकी। तू घर में तो पड़्या है, मैं दर दर की ठोकर खांदी हांडूं, कदे किसे के बारणे, कदे किसे के बारणे। घर नै कोनी पड़्या मैं, मैं तो बेशरम होया पड़्या हूँ। रोज डांट खाऊं हूँ, गाल खाऊं हूँ, इनका आगा काम करूं हूँ, अपनी इज्जत ने। काम तो मैं भी करया करदी भाई, पर बेटा नै इसा बहाना लगा के काढी मैं घर तै, अक ना उस पर बुराई आई। तड़कै लोग नू कहेंगे, मन्नै गाल देंगे दो चार तो, और दो चार छोरा बहू नै देंगे। ना, 12 बज रहे हैं, इब लग तेरे पे रोटी कोनी बनी है। मेरे पे ना बनता। तो करेगी के तू? डांगर थे वे बेच दिए, किल्ले बिकण पै अपने आगे। किल्ले भी बिक लिए, बिकण पे नहीं, तन्ने डिगाया सब किमे, ना कि मन्ने। मन्ने डिगाया है, काम पे तू जाण नहीं देंदी, आड़े बैठा रह, आड़े बैठा रह, अर घर का काम का तू हाथ नहीं लगावे। तो ईंट ढवा दूं, मेरी बेइज्जती करवा दूं, कोई ढंग का काम देख। अच्छा, ढंग की नौकरी के लागूं, लाग रहा था, वा तो तन्ने छुटवा दी। मन्ने ना छुड़वाई, तन्ने अंगाई आ रही थी, तन्ने अपने आप छोड़ दी ना कि मन्ने छुड़वाई। मेरे ऊपर इल्जाम लगाने की कोई जरूरत ना है। मेरे तो ये समझ में आई है, तेरी बातां में आके ना माँ काढ दी, जब माँ वार ने घर का नू उद्दम पेड़ा कोनी उठा रे। तेरी माँ तो मेरे पे ना खुआए जा पो पो कने। ओ अगर भाई, तू लड़ो ना, म्हारी बात सुनो पहले। हो कौन थम जो थारी बात सुने? म्हारे तो निमट देण दो पहले। भाभी, बात सुन ले, ये वृद्ध आश्रम में तै आ रहा, ठीक सै। तो म्हारे पे कोनी चंदा, और किते जाके मांग। आड़े तो अपने खाण के लाले हो रहे हैं, थमने कितना देवा थे? अरे एक बार सुनो तो, के बात है, इब लाले तो हम ही ना होंगे। मौसी वृद्ध आश्रम में गई, या जमीन और यो घर ने आश्रम का नाम करवा दिया। और ये न्यू कहण आए हैं, खाली कर दो यार, आश्रम बनाओगे दूसरा। हम ना करें खाली, हम कित जावांगे इब? कोई बात कोनी, पुलिस आओगी, डंडके मारेगी, जब खाली करोगे। इब राजी सलाह कर दो। तो संदीप, म्हारा के घर कोनी हो, अक म्हारी माँ कोनी लागे थी वा? हाँ। ओ भाई, या बात पहले सोचनी थी, बूढ़ी के धक्के नहीं मारने थे तमने। कोई बात कोनी साहब, बूढ़ी के धक्के मारे थे ना, जिस इनने करी उसी भर दी। इब इनके धक्के लागेंगे। तो देवर, हम उल्टी ले आवांगे माँ ने, नू भी क्यों करे है, हम कित जावांगे इब? न्यू करो, चल दे बन ले कोई। ठीक सै, गेलम गेल पुलिस आओगी, ये फोन कर देंगे, या डंडके लागेंगे, लोग तमाशा देखेंगे, बेइज्जती होगी, इसतै अच्छा पहले लिकड़ जाओ। तो गलती होगी बहुत बड़ी, हम माफी गलती मानन तो लाग रहे यार संदीप, तू भी तो मेरी मौसी का छोरा है। अरे मौसी का तो हूँ, मौसी का के लिए अच्छा तो कोनी करया, पर टुकटेर बना दी थामने। तो घर में लड़ाई तो सबके माचे, म्हारी के न्यारी माची थी। इसका इतनी समझाओ और ये बात मेरे कहने ला रहा तू। हो गया होगा नाश इब, एक छात छात बच रही थी, वा भी गई तेरे लक्षणा कारण। राजवीर, देखियो गेट रहा, चल दबड़ कर दे। तो मैं मानू तो हूँ अपनी गलती, मैं माँ के पैर भी पकड़ लूंगी जाके। इब कोनी पैर पकड़ने। आ जाए तो। आश्रम में सुथरी सेवा होवे है, नुहा धुआ सुथरे ढाल सेवा करे, टाइम पर रोटी दे दे, उस पर की कितने भी मौज कोनी। यार तो काम करया करती, ओड़े तो जी करे तो काम कर ले, ठाली रहो है। अरे चल दे बन लो। फिर हमने तो आश्रम में भी सहारा कोनी। राम राम भाई। हमने इस वीडियो में क्या दिखाया है? माँ बाप अपने ती जन्म देवे हैं, अपने खातर में दिन रात मेहनत करी जावे हैं, पर उनका फर्ज आपां नहीं निभा सकते। क्यों अपने ऊपर बोझ हो जावे हैं, घर तै काढ जावे हैं, बहू आंदी है, क्यों बहू सुहांदे कोनी। अरे तड़के उनने भी माँ बाप बनना है। अगर आप आज उनका धक्के मारने ला रहे ना, तड़के वहाँ भी अपने धक्के मारेंगे। ना रहे, माँ बाप की सेवा करो, बार बार कोनी मिलते हैं। वह भगवान के ना रूप सै, उनकी सेवा करोगे ना तो मेवा पाओगे भाई। इस वीडियो के माध्यम तै हमने यो दिखाया भाई कि माँ बाप की सेवा करो सुथरे ढाल, ठीक सै, धक्के ना मारो, टुकटेर ना बनाओ। जब टुकटेर बनाओगे तो तड़के टुकटेर तम भी बनोगे। ज्यूकर देख, नैना और राजवीर बन गए थे, माँ कर जमीन नाम थी और वृद्धाश्रम में नाम करवा दी थी। इसा कोई भी गलत कदम ना उठाओ। हम तो न्यू कहां, माँ बाप की सेवा करो, उनकी वाह बात सै, जितने दिन सेवा बनाना उतने दिन सेवा करो। और बाकी तो हम समझ गए होगे, ज्यादा के बोलना है। और इस चैनल ने सब्सक्राइब करया करो भाई, वीडियो ने लाइक करया करो, शेयर करया करो, कमेंट करया करो, प्री रिकॉर्ड ने। जय हरियाणा, जय हरियाणवी।